पधारो म्हारे देश रे, केसरिया वन में आवो रे, पधारो म्हारे देश। अरे कोई घरे है के? हाँ, बोलो। सुगनाराम है? हाँ, पापा है आपणा, बोलो। तेरे पापा के नाम को पार्सल आयो है। मेरे पापा को पार्सल? अरे मेरो बाप तो चौथी फेल है, खेती खड़ियो आदमी है, के करो पार्सल हूँ? कुण मंगायो है? नाम सूल पढ़ पेला। सुगनाराम लिछमणाराम है। है तो मेरे पापा को ही नाम है। अरे क्यों टाइम खोटी करे? ले पकड़ पार्सल। अरे ले, कर साइन अठे। हाँ, कर दे। ठीक है। बापू को पार्सल? खोलां सही, आयो की है, हैं? बापू को किसा पार्सल आवा? मैं तो समझ का नहीं। बस खुले की नो। गुलाब को फूल है, गुलाब को फूल बापू कने कुण भेजो? मने लागे कोई गलत आ गयो। बापू ईं फूल को करे के है? अरे बड़ियो गलत देर गयो तो देर के गयो, गुलाब को फूल बाळां के यूं? बाळां कोई कोथली तो देर जार। जी मार तो सरी। राजा। हाँ भानी। आजा, कोट आली कणक आईड़ी है, लियावां। अब भानी तू ना नी, 1 मिनट यार। वो देख, पार्सल आयो है बापू को नाम को, हैं? गुलाब को फूल आयो है? हाँ। तेरे बापू के नाम को? हाँ। तेरो बापू ईश्वर है? भरने कैसो? ओको गलती हुई है, बाहर फेंक इने, फेंक। अरे तो बावळा फेंके क्यों? ओ काम में जी तेरे। मेरे? मेरे के काम है जी? तू राधुड़ी हूँ प्यार करे नी? है नी? तो बावळा भाई, काल वैलेंटाइन डे है। हैं? हाँ, बिनो गुलाब को फूल दे दे, अर कर दे प्रपोज, सही मौको है। सच्ची भाई? हाँ, दे दे बिन गुलाब को फूल है। पण भाई जे बण नहीं लियो तो? तो कोई बात कोनी, गुलाब को फूल ही तो है, चूंट के बूनिया में नाख लिया। हाँ। ये बारे वाह भोळा भाई। हाँ, बात भी ठीक है। है ने? पण भाई यार, मने थोड़ो डर लागे। तू एक काम कर, मेरे सागे चाल जी नी काल। प्रपोज तने करणो पड़सी। तू बाहर खड़ रही तो भाई, मेरे सागे चाल जी। चल ठीक है, मैं बाहर खड़्यो रहसूं। दोस्त खाली इतो ही कोनी काम हुए के कोट आली कणक लेवा सागे। हाँ। सागे जा भी सा। ठीक है नी? हाँ भाई। अब तू एक काम कर, लेट हुए। हाँ। तू कट्टियो लिया, कणक लेवा। चल भाई। काल पक्का नी? अरे पक्का। तनु मेलूं मां तो मार। हाँ। कट्टी लूं। लिया। राजिया, अब सी मौको है, राधुड़ी एकली है घरे। हाँ यार, एकली तो है। तो मौको मार ले, जार गुलाब को फूल दे दे और प्रपोज कर दे, अब सी जोर को मौको है। पक्का? हाँ। तो मने यार डर लागे। तू बाहर खड़ रही? मैं बाहर खड़े हूँ। कोई आवे तो बता दे, हैं? अरे आसी तो आपी बता दूँ, चाल। पक्का नी? आओ। सुनो हो के? हाँ। मने थाने की देणो है। के? गुलाब को फूल। ओ फूल लेओ, अर यूं रिप्लाई देओ। कुण है रे? छोरा के काम आयो रे? बापू देखो फूल देण लाग रियो मने। हरामखोर, नालायक आदमी, इतनी हिम्मत तेरी, मेरी छोरी ने फूल दे, फिर मैं बताऊं तने। अरे के करो दादा, के करो? छोरा पर बिना फालतू हाथ उठाण लाग रिया हो थे। अरे हाथ के, मैं तो तोड़सूं ईं टिंगर का दांत। इनकी हिम्मत कियां हुई मेरी छोरी ने फूल देने की? अरे दादा, थे गलत समझ रिया हो। जके इरादा ऊं फूल दे रियो है नी, वो इरादो थे कोनी जाण रिया। वो कोई गलत इरादा ऊं फूल कोनी देण लाग रियो। तो क्यां में देण लाग रियो है, बता। अरे दादा, थे समझ्या कोनी। अण राख्यो है घरे वैलेंटाइन डे को अंजूणो। बस बीं खातर यो फूल देण ने आयो। बताओ, गलत है के? अरे ग्यारस को अंजूणो सुण्यो, पुन्नू को अंजूणो सुण्यो, चौदस को अंजूणो सुण्यो, चौथ को अंजूणो सुण्यो, ओ वैलेंटाइन डे को अंजूणो कद आ गयो? अरे दादा, जियां गुप्त नौरता हुवे ने, बियां ही ओ गुप्त अंजूणो हुवे। अण राख्यो है लाई, थे एक काम करया, काल राजूड़ी ने अंजूणे में भेज दिया। राजू, तेरे भाई ने फूल दे। राधुड़ी तो काल आईजे कोनी, राधुड़ी के तो काम है। थारले बीं ऊंजणे के मां मैं आस्यूं, फूल मन्ने दे। अरे रोण जोगा कोई और भी तो बानो ले लेतो। तो हड़बड़ाहट में मेरे निकळ गई मुंह मूं यार। अर जे मैं कीं नी बोलतो नी, तो वो डैण तेरा हाड़ खिंडा देतो, समझे नी? अरे वो तो हाड़ खिंडा देतो, नी खिंडा देतो, पण अब दिन गए, के करस्यां? वो तो घाल पट्टा में तेल राजी, खाण ने बूंदिया मेल करे। तू टेंशन ना ले, अठूं ही तो तने निकालियो हूं, तो बठूं भी तने निकालस्यूं। तू चिंता ना कर। स्वस्तये, स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ येन वधो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः, तेन त्वां प्रतिवक्ष्यामि रक्षे मा छल मा छल। हरि ओम स्वस्ति, स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। अरे तो पंडित जी, खाली मंत्र ही बोलस्यो के कथा ही सुणास्यो? अरे दादा सुणो, पंडित जी ने काम करण द्यो। पंडित जी, थे चालू राखो मंत्र मंत्र, मैं कथा सुणास्यूं। अरे तो भाया तू सुणा दे, लेट होण लाग री है नी। एकर की बात है, एक प्रेम नगर नाम की नगरी, बीमें ही वैलेंटाइन डे नाम की एक औरत, बींगे सात बेटियां ही, किस्सी बाई, हग्गी बाई, रोज बाई, प्रोमिस बाई अर चॉकलेट बाई। बोल वैलेंटाइन डे माता की जय हो। हे वैलेंटाइन डे माता, जियां थे म्हार पर कृपा करी, बियां ही सै भगतां पर कृपा करी। ठीक है भानी, अब मैं चालूं, क्यों मने लेट होवे। ठीक है, ठीक है दादा। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक। हाँ, जाओ। भानिया, आज बचा लिया तैं। अरे, आज तो मर ही जाता भाई, सच्ची। हाँ। ले, ये डंगर सामट मां मेल। सामट मां मेल। अरे दादा थम्या, सागो कर लिया। के भाजो तो यां? आ सुबह सुबह किन जाया या? अरे के जाया, राजियो रंगे ऊंजणो। हाँ। बीमें जाके आयो। तो दादा, अंजूणो तो ग्यारस को और पुन्यू को सुण्यो हो। ओ क्यांको अंजूणो हो? अरे अंगे वो वैलेंटाइन डे को ऊंजणो हो, बीमें जाके आयो। वैलेंटाइन डे को ऊंजणो? अरे दादा, थे जाणो तो हो के वैलेंटाइन डे हुवे की है? अरे जाणूं, वैलेंटाइन डे माता ही, अर बिंगे सात बेटी, एक को नां हो किसी बाई, एक को नां हो हग्गी बाई, एक को नां हो टेढ़ी बाई, अर एक को नां हो प्रपोज बाई। इयां करके सात बहना ही। अरे थम्मो, के कथा सी सुणाण लाग रियो हो? थाने ठा कोनी वैलेंटाइन डे हुवे की है? तो भाया तू बता दे। ल्यो तो मैं बताऊं। राजिया! राजिया! छोरा, तू गायब क्यों कोनी हो रहा है? दादा, कोई एडिटिंग में दिक्कत रहेगी, नहीं गायब तो मने ही होणो। अरे शंकर। हाँ भाई सुगना। अरे मेरो एक पार्सल आऊं रियो, आयो के रे? आज तो कोनी आयो सुगना पार्सल। एक तो है प्रशासन का काम बेजा ढीला रे, और तो पार्सल कोनी आयो। बताओ अब क्यां तो बी रुक्मणी ने प्रपोज करस्या और क्यां धोकस्या वैलेंटाइन डे। अरे वाह, सब मूड को नाश कर दियो।